मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हमन ह आ हवन खेत। तो आज मैं बनाए बर जात हूँ खेत के ब्लॉग संगवारी हो, तो बने रहू। आज हमन ह का का काम करबो तेला पूरा देखू, अउ हमर मन साथ कोन कोन हे तेला पूरा देखू। अउ जेन मन ह चैनल में नवा होहू तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ वीडियो ह बने लागही तो लाइक जरूर करहू। तो देखो संगवारी हो, हमर मन साथ कोन कोन हे। अउ मैं हा बोहो हा बासी, देख सकत हो बासी हे, कपड़ा लत्ता बोहो हा एदे धमेला में। अउ एती हे परोसिन भौजी, अउ बोइर खावत हे। जय छत्तीसगढ़, आवा टमाटर बोए बर, बोइर खाए बर। हाँ। अउ ओती हे हमर पड़ोसिन मौसी, देखो। जय जोहार, संगवारी हो। अउ देखो, ए हरे बोइर, जेन ला हमन हा छत्तीसगढ़ी में बोइर कथन, अउ आप मन हा हिंदी में कहत हो बेर। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में बेर के मतलब जो समय वाला बेर हरे ना, ओ हरे, अउ ए हरे हमन कथन बोइर। संगवारी हो, ए बोइर ला देख के कोन कोन ला लालच लाग गे, तेमन कमेंट करके जरूर बताहू। हमन हा बचपन में बहुत ज्यादा बोइर खान, अउ अब पूरा नंदा गे, पूरा पेड़ मन कटा गे संगवारी हो। ले दे के तीन चार ठन बस बांचे हे। नमोल लाना रहिस ना, नमोल या, नमोल लाना रहिस। मोर बर धरेस का? बहुत धरे हे। संगवारी हो, देख सकत हो, ए हरे छेना, जेन ला गोबर के थोपे हन, अउ शहर के मन ह कहिथे कंडा। देख सकत हो, ये दे छेना, त या छेना ल कंडा कथे। आप मन हा गाय के रचना लिखत होहू ना, तो लिखत भी होहू कि गाय के गोबर से कंडे इत्यादि बनाए जाते हैं, ऐसे कहिके। तो संगवारी हो, देखो, ए हरे छेना, जेन ला कंडा कथे। इती ना संगवारी हो, देखो, ए हरे पताल थरहा, टमाटर थरहा, जेन ला हमन हा लगाने वाला हन। तो ए हे माँ, माँ जय जोहार कर दे। जय जोहार संगवारी हो। अउ देखो, ओ हरे हमर धान के थरहा, जेन हा अभी छोटे-छोटे हे, एक हफ्ता में लगाए के लइक हो जही। नावा चाउर कस लागत हे बने। अउ एती हमन हा बो हवन करमत्ता भाजी, देख सकत हो, अतना में करमत्ता भाजी बोहन, जेन हा अभी होय नइ हे साग के लइक। कब संगवारी हो, खेत में बूता करे के मजा ही अलग हे, जिहाँ कुछु प्रकार के टेंशन नी रहय, कोई परेशानी नी रहय, जइसने मन लागे तइसने कमा। तो संगवारी हो, खेत में बहुत ज्यादा आनंद लगथे, अउ हवा भी मस्त चलत रथे। हाँ, घर में कुछु कुछु बर लोग लइका पदो दिस ते अउ कुछु, तो बहुत ज्यादा टेंशन भी आथे। तो देख सकत हो, खेत हा अइसे जगह हे जिहाँ सुकून ही सुकून। तो संगवारी हो, हमन हा, आवा में ढेस बोआय रिहिस ते जगह ला देखात हव। संगवारी हो, ए हरे ढेस बोआय रिहिस ते जगह, जेन हा पूरा सुखा गे हे। एकर नीचे में पड़े हे ढेस कांदा, अउ जउन हा एदे, ए हरे पीकी निकलत हे, देख सकत हो। एकर अंदर में ढेस परे हे, तो एला हमन ला कोड़े लागही। दू चार दिन करे रहेन संगवारी हो कोड़े के शुरू, तो जैसे ही कोड़े के शुरू करे रहेन ना, तो पानी गिर गे, तो एतिन ला कोड़े रहिस हे, ओतिन ला ओदे, अउ एमन पूरा बचे हे। ए का हरे? गोंदली थरहा हे का? देख सकत हो संगवारी हो, छत्तीसगढ़ी में गोंदली थरहा, ए दे, अउ हिंदी में प्याज थरहा कथो ना। कहाँ या? वाव, हाँ, देख सकत हो, ए हरे गोंदली थरहा, जेन ला थोड़ा से बाढ़ही ना, तहन ओकर बाद एला रोपाई करबो। अउ ए हे मखना या कुम्हड़ा थरहा, ए देख सकत हो, अहू हा थोड़ा से, ए हा लगाए के लइक हो गे हे संगवारी हो, ए हा जगह बनही ना, तहन दूसरा जगह लेग के यहू ला एक से दूसरा जगह लेग के बोबो। ये हे गोबर खाद, देख सकत हो, का हरे या? अई पेरौसी खाद या कंपोस्ट, देख सकत हो। अरे हो देखो, ओ हरे कंपोस्ट खाद, मतलब पेरौसी रिहिस ना, त उही ह सड़ के खातू बने हे। मतलब जो छोटे-छोटे नान-नान बैक्टीरिया मन हेवे ना, तेन मन ह पूरा ओला खातू बना दिस, देख सकत हो। अपघटन करके खातू बनाए हे। तो इही हरे जेन ला आप मन ह पर्यावरण में पढ़थो कि छोटे छोटे माइक्रो ऑर्गेनिज्म मन ह कोई भी जीव ला सड़ा देथे, कोई भी चीज ला सड़ा के ओला खाद के रूप में बदल देथे। तो देख सकत हव, उही हरे खाद, जेन ला हमन ह अभी पताल बोबो ना, त उपयोग करबो, एला डालबो अउ पताल बोबो। तो बने रहू संगवारी हो आखिरी तक। तो अभी हमन ह लेगत हन खातू, देख सकत हो खाद, कंपोस्ट खाद। ओती मौसी भी हे। देख सकत हो संगवारी हो, एहे करे से पहिली, पताल थरहा ला बोए से पहिली, एला बोलथे थाना। देखो बनाए बनाए हे, ओमे ना खातू देवत हे। ए दे। खातू दे के बाद एमे पानी पलोही ना? नहीं। चोवा, चोवा। अच्छा हाँ, चोवा वाला पानी भी तो ही, मतलब चोवा मतलब पसर में कर करके, पसर में कर करके। लेकिन चोवा के मतलब उही हरे कि पसर में डालथे, तिल बोलथे, लेकिन उसने कही देथे, नहीं, नहीं। संगवारी हो, अभी बिहना के बेरा हरे, तो बिहना के बेरा ना हमन हा टोरथन दतवन, जामुन के दतवन देख सकत हो, चिरई जाम के दतवन। खेत खार में आके दतवन घसे के अपन ही अलग मजा होथे संगवारी हो, देख सकत हो। बरस ला तो रोजे दिन घसत रथन, लेकिन दतवन कभू कभार घसे बर मिलथे तो बहुत अच्छा लगथे। संगवारी हो, ए हरे जामुन दतवन, चिरई जाम के। तो घसना तो आसान हे संगवारी हो, लेकिन ओला टोर के घसना बहुत बड़े बात हे। तो टोरबे ना तो टूटे ल नी धरे, देख सकत हो ये दे। तो ये हरे जामुन, एकरे गाना बने हे। करे मुखारी जामुन डार वो, करे मुखारी जामुन डार वो, तोला बैठे ला बुलाए वो, हमर पारा। का रे चिरैया ला के गोटी मारव, चिरैया ला के गोटी मारव, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन, चिरैया ला के गोटी मारव। तो हमर सियान मन बहुत अच्छा जोड़े हे ना ये गाना ला। तो हमन कर लेथन दतवन, थोड़ा दांत के सफाई। संगवारी हो, ए हा का के पेड़ हरे, जानत हो आप मन हा? देख सकत हो, ए का के पेड़ हरे, तेन ला आप मन कमेंट में जरूर बताहू। एकर साग बनाए जाथे। अउ पहिली जमाना के सियान मन हा बताथे कि जब साग नी रहाय, कुछु कहीं खाए बर नी रहाय ना, तो हमन इही ला खा खा के रहाय। तो बताहू, ए हा का हरे, तेला कमेंट में जरूर। अउ संगवारी हो, एकर बहुत बड़े खास बात ये हे कि एमे सबसे ज्यादा विटामिन चौलाई भाजी में रथे, अउ ओकर बाद इही में रथे। तो देख सकत हव, ए का हरे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। देख सकत हो, ए दे, एमे फूल फूल गे हे, ए दे। संगवारी हो, देखो, अभी ना खातू डाले हन, तेमे पानी डाले के बेरा हो गे, तो सबो झन हा पानी लेगत हन। अउ देखो, पापा हा दो ठन बाल्टी ला कइसे एक बार में दो बाल्टी में जाए कि ना कांवर बना हे अउ पानी लेगत हस ना गा। संगवारी हो, देखो, बोए से पहिली सबो थरहा ला पानी में बोरे हे, ओकर बाद ज्यादा माटी हे, ओकर माटी ला धोवत हे। ले दे, ले ना, ले, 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 लगा ना। लगावा नहीं, अभी तो बांट नहीं, थाना मन बांटे लागही। देखो, के के पेड़ बांटबे? तीन तीन पेड़ बांटत संगवारी हो, देखो। चमेला मैं लगावत हूँ। संगवारी हो, देखो, पहली शुरू तीन तीन चार चार पेड़ बांटत हे, ओकर बाद लगावत हे पताल थरहा। अउ मैं हा पानी रितोवत हूँ, मतलब बोए के बाद पानी रितोवो। नहीं, मने पहली आगू, आगू। अच्छा, पहली शुरू पानी रितोवत हूँ। इल किथे कमा चोवा रितोई। दे हुला। ए दे। ये पानी वाली अगवा। दे हाय, बिना चप्पल के बिना नइ रेंग सकस। ए देख सकत हो, एमन में मेहा पानी रितोवत। तो संगवारी हो, देख सकत हो, अतका बेर गरवा आए के बेरा होगे, 12 बज गे। तो देखो, पूरा गरवा मन आथे, एकर घंटी के आवाज बहुत अच्छा लगथे। अच्छा। देखो, एकर घंटी के आवाज कतना अच्छा लगथे ना। अउ ओती ले आवत हे राउत, अउ ओहा लगा हे खुमरी। राउत के खुमरी घुमर गे रे नाचे अमरैया, राउत के खुमरी घुमर गे रे नाचे अमरैया। घुमर घुमर घटा छाए, घुमर घुमर घटा छाए, घुमर घुमर घटा छाए रे जैसे कारी कोयलिया। देखो, ओई, ओ, ओ। देख सकत हो। लेंगा बांसुरी बजाना, बांसुरी बजाना। वाह, मैं मस्त बांसुरी बजाथे कहात हों। नहीं लहास। आई। तो देखो, सब्बो गाय मन ह जावत हे। ओए, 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 ओए। चल दिस संगवारी हो, ए देख ठन बचिस हे। छा, चलो। चलो। काबर? काबर पिचकबे? काबर पिचकबे? काबर पिचकबे? कति? ए ले, धर। काबर खाए बर कति पिचक देबे रे? कति पिचक? ये दे, बिट्टू खा रही, जब चाही जब हमन खाबो ए दे। संगवारी हो, अब हमन ह नहा डरेन। अउ आप मन ला दिखात हव कि मैं का पानी में नहा हों तेला। आप दिखात हव मैं का पानी में नहा हों तेला। अरे हो, हमन इही पानी में नहा हन। आज ना लाइन नहीं रहिस हे, त इही पानी में नहा हन। तो समय के साथ अपन आप ला ढाले ला लगथे। तो देख सकत हो, ये दे इही में नहा हन। कहाँ गे रहिस नमो? कहाँ गे रहिस रे नमो? सही। के ठन बिने हस? एक ठन। तोला छोड़ दे रहिस का बाऊ? त ते गारी देत रहेस रे? ए हरे हमन नमो, हमन कहाँ जाबो नमो अभी? कहाँ जाबो? कति? कति जाबो, कति? तोला बोइर अच्छा लगथे कि नहीं लागे, बता। सही। कतना बड़ बड़ रथे बोइर ह? अब हम जय जोहार संगवारी हो, अब घर जावत हन। मालती माजत धोवत हे, सब बर्तन मन ला मांज धो डरिस हे दे। अब बाल्टी मन ला धोवत हे, अब घर जाबो। ओते मालती चल जल्दी धो। घर जाबो, चाय बनाबो, तहन टोस खाबो। शाम के अभी 5 बज गे संगवारी हो, त हमन ह घर जाबो। दया मया बनाए रखू संगवारी हो। त संगवारी हो, अब हो गे घर जाए के बेरा, अब हमन ह घर जात हन। अब ना शाम के 5 बज गे, तो देख सकत हव सूर्य नारायण ला ओ दे, तेला नहीं दिखत हे। त अब हमन ह जाथन घर, मया दया बनाए रखू, टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।